नमस्कार दोस्तों, स्वागत बा रउरा लोग के फिर से एक नया पारिवारिक कहानी में। आज हम डायरी के रहस्य के चौथा भाग लेकर आइल बानी। पिछला भाग में सौरभ और ऋचा दरवाजा के पास तक पहुंच गए सन, पर दरवाजा के प्रश्न का रहे, निर्जीव चीज कैसे बोलत रहे, ई आज हमनी के जानल जाई। सौरभ और ऋचा दरवाजा के प्रश्न खातिर उत्सुक रहसन। दरवाजा पहेली कहे शुरू कैलस, ना आकाश में बा ना धरा पर धरबा, बिना लोटा पानी कहाँ पड़ल बा। ऋचा के तब प्यास लागल रहे और उ सोचत रहे कि अगर बाजार में रहती त नारियल पानी पीती। उ तुरंते कहलस कि नारियल। दरवाजा खुल गईल और ऋचा अंदर घुस गईल। सौरभ आगे बढ़े की कोशिश कैलस तो ओकर पाँव जम से गईल। ऋचा के जाते केवाड़ी पुनः बंद हो गईल और केवाड़ी में पुनः पहेली पूछलस। उ कर्म से कर्मठ बा पर हमेशा होला जलील, उ के ह जो धोबी के होला खलील। सौरभ के त दिमागे घूम गई और उ तुक्का मारे चलस और दरवाजा कहलस कि अगर जवाब गलती हुई तो फिर अगला अमावस के ही अंदर आ सकता। सौरभ बेचारा घबरा गई और उ प्रोफेसर के याद करके कुछ मदद के गुजारिश करे लागल। कोई फायदा ना भइल तो उ अपन कपार पर हाथ मारते हुए झुंझला के खुद से कहे लागल कि गधा हो गईल बाड़े तू सौरभ, तोर दिमाग काहे नइखे काम करत। इतना कहते दरवाजा खुल गईल और ओकर गोड़ हल्का हो गईल। उ दौड़ के अंदर की ओर भागल त ऋचा ना लौकत रहे। अंदर पहाड़ी रहे और ओह पर बड़ा ही सुंदर जंगल रहे। एक तरफ से झरना पानी गिरत रहे तो सौरभ के कदम उन्हीं के तरफ बढ़ गई। वो ओइजा ऋचा के हजारों सांप के बीच में बेहोश पड़ल देखलस। वो घबरा के पीछे भागल त ओकर गोड़ और दोनों हाथ सांप सब जकड़ लेलस। एक नाग मनुष्य के आवाज निकालते हुए कहलस कि तू के हव और नाग लोक से होके कहाँ जा ताड़ा। सौरभ घबरा के पिशाच विद्या वाला मंत्र जपे शुरू कर देलस त सारा नाग पीछे हट गईलसन और ओइजा नाग फिर से कहलस कि मनुष्य घबरा मत, हम तू दोनों के उद्देश्य जान गईल बानी। उ कहलस कि हम नाग द्वापर में पृथ्वी लोक हमेशा भ्रमण करे जात रही जा, लेकिन जन्मेजय के सर्प यज्ञ के बाद हमनी के पृथ्वी लोक के भ्रमण के शक्ति और ओइजा के मानव के भाषा बोले के क्षमता विधाता खत्म कर देलन। ओ समय जो नाग ओइजा रह गईलन उ अभी आपन कुनमा ओइजा बढ़ावत हन और कलयुग में उनका सिर्फ काल के काम सौंपल गईल बा। ऐसे मानव और उनका बीच अक्सर भिड़ंत होत रहेला। तू एक नेक उद्देश्य से निकलल बाड़ा, ऐसे ईश्वर तहार लक्ष्य पूर्ण करी और उ बतैलस कि एजा से सीधे चलते जा और जब तहार कपार के ठीक ऊपर सप्त ऋषि आ जइहन तो ओइजे आपन आसन जमा के साधना शुरू कर दिया। तहार साधना खातिर सप्त ऋषि के आशीर्वाद बहुत जरूरी बा। ऋचा के चेहरा पर जैसे ही सौरभ पानी मरलस त ऋचा उठ के बैठल और उ उठते हुए घबरा के कहलस कि सौरभ एजा त ढेर सारा सांप रहे। सौरभ मुस्कुराते हुए कहलस कि सब चल गइलसन, अब चला। दोनों झरना के पानी पीलसन और पहाड़ी के पार करके मरुस्थल के तरफ नाग के बिल्कुल सीधा में चले लगलसन। आगे बड़ा डरावनी आवाज आवत रहे।
तो दोनों पिशाच मंत्र जपे शुरू कर दिलसन। दोनों थाक के चूर हो गई रहसन और सप्त ऋषि भी एकदम सर के ऊपर आ गई रहन। दोनों सातों ऋषि के तरफ देख के उनका के प्रणाम कैलस और जमीन पर बैठ गईलसन। जमीन पर बैठते ही बड़ी जोर के गर्जना भइल और एक शिवालय और यज्ञ कुंड प्रकट भइल। बाहर से फुसफुसाए के आवाज आवत रहे तो सौरभ मंदिर के बाहर कदम रखलस। ओइजा एक धुआं जैसन आकृति लौकल जो कहे लागल कि स्थान नागलोक और पिशाच लोक के सीमा पर बा। हम पिशाच मंत्र के प्रभाव से अनंत कष्ट पैनी, ऐसे तू दोनों लोग सर्प लोक के तरफ बढ़ के ही साधना कर ताकि कोई पिशाच झुंझलाहट में भी तू लोग के नुकसान न पहुंचा दे। सौरभ और ऋचा उन्हीं के दोनों मंदिर में घुसली सन तो ओइजा प्रोफेसर के किताब खुद ही झोरा से निकल के ओइजा के लकड़ी के स्टैंड पर सज गई रहे। सौरभ जब डायरी के पन्ना पलटलस तो ओ में लिखा रहे कि ओनी के साधना खातिर विशेष वस्त्र पहने की हुई जो एह मंदिर में कहीं रखल बा और साथ में ई भी लिखा रहे कि अब डायरी के कोई काम नहीं खे, ऐसे डायरी अब स्वयं ही नष्ट हो जाई ताकि भविष्य में एकर गलत इस्तेमाल न कर पाए। ऋचा सौरभ के पीछे खड़ा होके सब पढ़त रहे। ऊ घबरा के कहलस कि अगर हमनी के सफल ना बनी जा और ई डायरी भी खत्म हो जाई तो हमनी के भी खत्म हो जाई। हमनी की तो मुक्ति भी ना मिली, काहे कि हमनी के पिशाच लोक में ना मरल जी, ना ही सर्प लोक में। ई प्रोफेसर साहेब हमनी के कहाँ फंसा दिलन। सौरभ ओकरा के शांत कराते हुए कहलस कि एह संदर्भ में रुचि तो हमनिए के लेले रही जा, एह में प्रोफेसर के का दोष बा। हमनी के तो खुदे विधाता ही चुनले बाड़न जो गोत्र के अंतिम व्यक्ति के रूप में जन्म दिलन। सौरभ के बात सुन ऋचा थोड़ा शांत भइल और दोनों साधना खातिर वस्त्र खोजे लगलस। वीरान मंदिर में उन्हीं के वस्त्र कहाँ मिलल और का उन्हीं के साधना पूर्ण हुई और पिशाचन सबके मुक्ति मिली, जाने खातिर अगला भाग जरूर सुनब। तब तक खातिर धन्यवाद।